पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 26वां एतवार, अक्टूबर महीना के 1 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 21 वचन संख्या 28 से 32। सुसमाचार पाठ के सुनाव। यीशु कहलाए, तोहरे मन के राय काहे के? क्यों आदमी के दुई जन बेटा रहाए। वो पहला बेटा ठीक जाय के कहलाक, ए बेटा जा आइज अंगूर बारी में काम करबे। वो जवाब देलक, मैं नहीं जाबो। मगर पाछे ओके अफसोच लगलक और वो गेलक। आबा दूसरा बेटा ठीक जाय के यह बात कहलक। वो जवाब देला, हो आबा। मगर पाछे वो नहीं गेलक। ये दुयो जन में से के हर आबा के मतलब पूरा करलक? वो मन यीशु के जवाब दिलाई, पहला जन। इकर में यीशु मन के कहलाई, मैं तोहरे मन के सत्य कहत हूँ, माल गुजरी गैया और बेसिया मन तोहरे मन से आगे ईश्वर के राज में ढुकबाए। जोहन तोहरे के धर्मी भाव के डहर देखायक आलक और तोहरे मन उकर ऊपर विश्वास नहीं करला, मगर माल गुजारी उगैया मन और बेसिया मन उकर ऊपर विश्वास करलाए। ये देख के तोहरे के पाछे हो पछतावा नहीं होलक और तोहरे मन उकर ऊपर विश्वास नहीं करला। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे अपन निठुरई और कठोरता के चलते बीतल जीवन में बेर बेर ईश्वर के आवाज के अनसुनी कर के कितनो पाप दोष कर रहे हो, एक दिन अपन मन फिराई के सुधरे पारब। छोटका रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि ईश्वर के हुकुम नी माने के चाल के छोड़ के मानेक बटे मन फिराए, मानेक बटे मन फिराव करे। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में हमरे मान ईश्वर के राज के बारे यीशु के बताल और गोटे के दृष्टांत चाहे नमूना के सुन लिया ने दुई जन बेटा मन के नमूना। ये नमूना के जरिए यीशु बताए खोजन की अगर पापी मन ईश्वर के पुकार के अनसुनी करे के चाल के छोड़ के सुने और माने के चाल के धरबाई होले ईश्वर के राज के अनुभव करे पर बाई। यीशु सिखाइन की आबा ईश्वर के पापी मन उपरे बेसीमा दया देखायक और पछतावा करैया मन के क्षमा देवे लगिनी दुनिया में भेज रहा है। उकर बचन के सुनैया और मनैया मन के देरी में मन फिराव कर ले हो, उकर दया मिलबे करी। आज के सुसमाचार पाठ में देवाल नमूना अनुसार एक बाप के दुई जन बेटा रहा। जब वो बाप अपन पहला वाला बेटा के अपन अंगूर बारी में काम करे के हुक्म देला, तब वो शुरू में बाप के नी जाबो कही के उल्टा जवाब देला, माने अपन बाप के हुक्म के शुरू में अनसुनी करलक चाहे नी मानलक, मगर पाछे उके बाप के हुक्म तोड़े से माने मन बहुत खराब लगलक और अफसोच लगलक। तब वो पछताई के अपन मान फिराई के बाप के हुक्म मान के अंगूर बारी में कमायक गेलक। वहे बाप अपन दूसरा बेटा के हो अपन अंगूर बारी में काम करे के हुक्म देलक। तब वो खुशी खुशी और जल्दी पल्दी कमायक जब कहलक, मगर पाछे अपन मान के बदली करके बिल्कुल नहीं गेलक, कमायक बिल्कुल नहीं गेलक। यीशु जे लेके ये कहानी के शुरू में आदमी मन के पूछलाई से लेके आज हमरे मन के हों पूछेन, तोहरे का कहल, तोहर राय का है के ये दुयो जन बेटा में से के हर बेस करलक। जे लेके सुनैया मन झटपट जवाब दिलाई, से लेके हमरे मन हो कहिल की पहला वाला। लेकिन यीशु आइज हमरे के पूछेन, तोय सच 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 कहबे, तोर असल जीवन में तोय बगरा बेर कौन वाला बेटा लेके है किस, पहला कि दूसरा? बहुत बेर दूसरा बेटा लेके हो इस। यीशु केर परिया में यहूदी समाज केर धर्म अगुआ मन यानी मुख्य पुरोहित, पंडित और फारिसी मान दूसरा बेटा लेके रहा है। वो मान ईश्वर केर चुनाल जाइत होए केर चलते शुरू से हैं सभे विषय में ईश्वर के नियम और हुकुम मान के माने के लिए अपन राजी खुशी दे रहा है। मगर जब यीशु आबा ईश्वर बढ़ से मान फिराव करे और ईश्वर के राइज में ढुके के संदेश लेके आलाए, तब उमान यीशु के वचन के बिल्कुल नहीं सुन लाए, बिल्कुल ग्रहण नहीं कर लाए। उल्टा यहूदी धर्म अगुवामान यीशु के मायर मोराय के ताक में रहाए, से कर से यीशु पहला बेटा ठिन गलाए। पहला बेटा मान रहाए पापी मान, माल गुजारी उघैया मन, खराब डहर में जाल और खराब चाल में गिराल आदमी मान। ये मान शुरू शुरू में आबा के दाखबारी में कमाए नी जाबो कही रहा है, कोनो आप यानी आबा ईश्वर के हुकुम मान के पूरा तोड़ के ओकर डहर में नी जाबो कही रहा है। मगर यीशु के वचन सुन के वो मन के दिल पिघल गया, सेकर पाचे वो मन पछताए के मान फिराव कर लाए और सुधेर गलाए, माने बेस आदमी बन लाए। हमरे हो कभी कभी पहला बेटा लेके होइल परिवार में और गांव टोली में कोनो बेस काम लगेन और हाले मोई नहीं जाबो, मोई नहीं करबो, मोर से नहीं होई, मौके एकला का लगेन कहा थिस, इसन कह के उल्टा जवाब देविल। कोनो बेस गोइट सुने चाहे बेस काम लगेन मीटिंग बोला ले जाक नहीं खोजिल, गेले हो मीटिंग में चुपचाप रहिल। मागर मीटिंग के पाछे बाहर जाय के इसन नहीं होए चाहिए, उसन नहीं करे चाहिए, मैं इसन कही रहा हूँ उसन कही रहा हूँ काहिल और दूसरा मन के दोष देविल। कभी कभी जब हमरे के बड़ा जोर से गुस्सा आवेल तब का ना का कही देविल, कितना खराब खराब बोली से घर के चाहे अड़ोस पड़ोस के आदमी मन के घेरियाई धमकी घुड़की देविल, राह तो के देखबो कहिल, सरपाई सरपाई के हों गाली गलौज करिल, कठोर और खराब व्यवहार हों करिल। स्त्री पुरुष हों कभी कभी एक दूसरा ऊपरे ईसन व्यवहार करिल, साइस पुतो भी कभी कभी रहे यहे लेके होविल। चौवा मान हो कौन कौन बेरा आयोबा मान के हुकुम नी मान के उल्टा जवाब देवेन। मागर कुछ समय चाहे दिन बीतल पाछे हमरे के जीव भीतरे अफसोस लगेल, हमरे मने मन सोचे लगेल उसन नी काहे रहे, उसन नी होए रहे, चाहे उसन नी करे रहे। तब हमरे के अपन मान के फिराई के उ मन के काहे के साहस करे चाहिए, मौके उसन काहे चाहे कारेक नहीं रहे, मौके माफ कर दे। तब हमरे पहला बेटा बनिल और ईश्वर के राइज हमार पास से लानिल, शैतान के धूमधाम के छोड़ देविल, माने दुनियादारी मानव भाव और विचार के छोड़ देविल। आज के पाठ में यीशु ईश्वर के राइज के आबा ईश्वर के अंगूर बारी संगे तुलना करे। आबा ईश्वर सब खन हमरे के ओकर अंगूर बारी में यानी ओकर राइज लगिन काम करे के ले बोलाए। हमरे अनेक बेर दूसरा बेटा लेके होविल, हमरे स्नान बेरा शैतान के धूमधाम और छल कपट के छोड़ के ईश्वर के हुकुम मान के माने के करर कर रही और हमर बड़ से चाहे हमर बड़ से हमर आयो अब मन करार कर रहा है। स्नान बेरा जितना सवाल पूछल जाए वो सब के हाँ हाँ कही, मागर पाचे अपन करार के और ईश्वर के हुकुम के तोड़ के पाप दोष कारिल, पाप दोष कारिल। शैतान के धूमधाम के छोड़े के बदले ओकरे में फंस जाइल, बैठ जाइल, चाहे डूब रहिल। ईश्वर के राइज लगिन कोनो काम करे के नहीं खोजिल, मगर अपन स्वार्थ के राइज लगिन सब कोनो करिल। गिरजा बिनती में ईश्वर के महिमा और गुणगान करिल, मगर हमार काम और व्यवहार में अपन विश्वास के उल्टा चलिल। गिरजाघर में हमरे मान मंगल गान में कहिल तू ही प्रभु है, मगर घर जाय के हमरे कहिल माई ही प्रभु हूँ। हे पिता हमारे बिनती में हमरे कहिल हे पिता, हे हमारे पिता, तेरा राज्य आवे और तेरी इच्छा पूरी होवे। लेकिन घर जाई के हमरे कहिल मेरा राज्य आवे और मेरी ही इच्छा पूरी होवे और किसी की इच्छा नहीं। गिरजा में हमरे आगे आगे होविल, नोबीना में लंबा लंबा बिनती करेल, मगर घर जाय के केकरो से बेस गोइठ बात नहीं करील, मेल प्रेम से राहिक नहीं खोजिल। होले हमरे कौन बेटा है की, कौन बेटा है की, इकर माने गिरजा घर में ईश्वर के हाँ कहिल, मगर घर जाय के ओकर अनुसार चले बेरा नहीं कहिल। तो बताओ हमरे कौन बेटा है की, पहला वाला कि दूसरा वाला? दूसरा वाला जुन का हमार बिनती प्रार्थना गिरजा जाए मिस्सा और उपदेश सुने और संस्कार जो के हमार काम संगे कुछ ना कुछ मेल खायल की, हमार ऑडियो हमार वीडियो संगे खाप खायल की, ऑडियो कहले हमरे जे कोनो सुनील, हमार आयो मन से, गुरुजन से, धर्म गुरु मन से, उपदेश में, सुझाव में, सलाह में जे कोनो सुनील वो हमार ऑडियो है के, हमार वीडियो है के, जे कोनो हमरे उमान केर, जे कोनो हमरे मन उमान केर व्यवहार में देखिल, उमान केर काम में देखिल, अगर उमान केर कहना और उमान केर करना मेल नहीं कहल, मेल नहीं खायल, होले उमान केर ऑडियो और वीडियो नहीं जुमेल, होले पिक्चर खराब, पिक्चर एकदम खराब हो जाए। सेकर से हमरे मन के थानिक सोचे चाहिए का हमार गिरजा बिनती प्रार्थना मिस्सा उपदेश सुनेक और संस्कार जोके हमार काम संगे कुछ ना कुछ मेल खायल की नहीं होले हमरे मन हाँ हाँ कही मगर पाचे नहीं नहीं। ये सुकेर परिया में यहूदी धर्म अगुआ मन सोचत रहे कि उमान धर्मी है का, चक्कर से उमान लगिन पछतावा के दरकार न के, पछतावा और मन फिराव पापी मन लगिन दरकार है, उमान तो धर्मी है काई सेकर से का लगिन पछतावा कर भाई, ईसन विचार से उमान पापी मान माल गुजारी उगैया मान खराब चाल चलैया मान के रूप रे ये कोठू दया नहीं करत रहे। ये सो आज के सुसमाचार पाठ में उमान के मनोभाव के देख के उमान के चिढ़ाएक लगिन कड़ा गोइट में कहें माल गुजारी उघैया मन और बेसिया मन तो हर मन से आगे ईश्वर के राइजु डुकबाएं। वचन संख्या 31 अध्याय 21। हमरे के सीधा सीधी बेसिया मन तोहर मन से आगे ईश्वर के राइज में ढुकबाएं कहताएं होले कैसन लगतंग। और गांव घर के गोइट में बोली में खराब बोली में अगर खाता नहीं और कितना खराब लगता। अगर बेसिया मन लेके पापी मन से पापी मन यीशु के वचन से और ओकर दया से प्रभावित होई के पछतावा कर के अपन दोष स्वीकार कर लाए और बेस आदमी बन लाए होले का लगिन हमरे करेक नहीं परब। बताओ का लगिन हमरे करेक नहीं परब। पहला बेटा के नमूना के हमार जीवन लगिन और एक किस्म से लागू करे पारी। ये कठोर से कठोर आदमी ईश्वर के आवाज के कितनो बेर अनसुनी करो, उकर कृपा के बेर बेर अस्वीकार करके कितनो खराब डहर में, खराब से खराब डहर में जाओ, उकर नियम और हुकुम के बेर बेर तोड़ देवो, होले हो उसन आदमी लगे बच्चे के पूरा आसरा आहे। उसन आदमी पहला बेटा लेके एक दिन मान फिराव करके बेस आदमी बने पारे। कभी कभी हमरे अपन दिल के एकदम कठोर बनाई के मान फिराव करे लगेन ईश्वर के आवाज के हों और ढेर आदमी मन के बेसलाह के हों बेर बेर अनसुनी करे। इसन अवस्था में ढेर बगरा दिन रहल पाचे एक दिन हमार बुद्धि खुल जाए पड़े और हमरे के अफसोच लागे पड़े। तब हमरे माने मन सोचे लगिल कि हमरे जे करा थी चाहे जे लेके चला थी वो ठीक ना लगे। उसन समय अगर हमरे ईश्वर के डहर में घुर आवे के मतलब बांधब और पहला बेटा लेके मन फिराव करब, होले ईश्वर के दया और क्षमा हमरे के मिल बेकारी। आज के पाठ में यीशु जोर दे के कहन के पहला बेटा ईश्वर के सुनेक मानेक सुधरेक बटे अपन मान के फिरालक और दूसरा बेटा उल्टा बटे अपन मान के फिरालक, यानी नी सुने नी माने और नी सुधरेक बटे। पछतावा के माने है के अपन मान के पहला बेटा लेके ईश्वर के मानिक बटे फिरायक, चाहे खराब सोच विचार काम और चाल के डहर में ईश्वर के बत डहर छोड़ के ईश्वर के बताल डहर बटे अपन मन के फिरायक। दुख के बात है कि क्यों क्यों कहें कि वो मन दूसरा मन के चलते नहीं सुधरे पारे, माने अपन नहीं सुधरे के कारण दूसरा मन है कहीं कहें वो मन कहें वो मन उसन नहीं कहता होले मोई भी नहीं कहतो, वो मन उसन नहीं करता होले मोई नहीं करतो, वो मन मोके वो चीज देता होले मोई ऐसा नहीं होतो। बगरा बेर वो मन अपन परिवार और रिश्तेदार मन संग साथी मन पड़ोसी मन जाइत बंधु मान समाज जाइत बंधु मान पंच प्रचारक मन और धर्म अगुआ मन के दोस्त देवेन, वो मन के बगरा दोस्त देवेन। यीशु वो मन के बगरा दोष देवेन। यीशु आज ये रकम केर पहला बेटा मन के अपन अपन गलत विचार और चाल के बेस लेके जांचे कहन। दुख के बात है के क्यों क्यों मान अपन दिल के जीवन के आखिरी घड़ी तक कठोर बनाए के मान फिराव है नी करे खोजन, होले क्यों वो मन के बचाए नहीं पर। ईगो सबसे भयानक पाप है के बिनती। हे सत्यवादी परमेश्वर, मोय जितना बेर मोर दिल के कठोर बनाए के रौरे के आवाज के अनसुनी कर लो, जितना बेर रौरे के हुकुम नहीं मान लो, जितना बेर सुधरेक नहीं खोज लो, वो सब गलती के स्वीकार करोन और रौरे से दया मांगोन। आमेन।